छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव किरतपुर में एक ऐसी जगह है, जहां लोग आज भी डर और श्रद्धा के साथ जाते हैं। इस जगह का नाम है चटवा धाम। कहा जाता है, यहां एक संत को जिंदा ही जमीन में दफना दिया गया था। लेकिन क्या ये सच है या सिर्फ एक कहानी? आइए जानते हैं इस रहस्य का पूरा सच। बहुत समय पहले, जब गांवों में ना बिजली थी, न कोई आधुनिक सुविधा, तब इस इलाके में एक संत आए, जिन्हें लोग बाबा अमरदास के नाम से जानते थे। वे साधारण जीवन जीते थे और लोगों को सच्चाई, समानता और भक्ति का मार्ग दिखाते थे। धीरे-धीरे उनकी प्रसिद्धि फैलने लगी। लोग दूर-दूर से उनके पास आने लगे। कोई अपनी बीमारी लेकर आता, कोई अपने दुख लेकर। और कई लोग कहते थे कि बाबा के आशीर्वाद से उनकी जिंदगी बदल गई। लेकिन जहां सम्मान होता है, वहां विरोध भी होता है। गांव के कुछ लोग और कुछ प्रभावशाली व्यक्ति बाबा की बढ़ती लोकप्रियता से खुश नहीं थे। उन्हें डर था कि लोग अब उनकी बातों को छोड़कर बाबा की बातों को मानने लगेंगे। धीरे-धीरे विरोध बढ़ने लगा और फिर एक दिन एक खतरनाक साजिश रची गई। कहा जाता है, एक रात जब पूरा गांव सो रहा था, कुछ लोग चुपके से बाबा के पास पहुंचे। उन्होंने बाबा को पकड़ लिया, लेकिन बाबा शांत रहे। उन्होंने कोई विरोध नहीं किया और फिर उन्हें एक गहरे गड्ढे में डाल दिया गया और जिंदा ही मिट्टी से ढक दिया गया। वो रात इस गांव के इतिहास की सबसे डरावनी रात बन गई। लेकिन कहानी यहीं खत्म नहीं होती। अगले ही दिन उस जगह से अजीब-अजीब घटनाएं होने लगीं। लोगों को लगा, उन्होंने बहुत बड़ा पाप कर दिया। धीरे-धीरे लोगों ने उस जगह को पवित्र मान लिया और वहीं एक समाधि बना दी गई। समय के साथ वो जगह बन गई चटवा धाम, जहां आज भी हजारों लोग आते हैं, नदी में स्नान करते हैं और बाबा से मन्नत मांगते हैं। हर साल यहां मेला लगता है। लोग कहते हैं, जो सच्चे दिल से आता है, उसकी मनोकामना पूरी होती है। लेकिन अगर सच्चाई की बात करें, तो बाबा अमरदास की समाधि यहां है, ये सच है। लोगों की आस्था भी सच है, लेकिन जिंदा दफन वाली कहानी का कोई पक्का प्रमाण नहीं है। ये एक लोक कथा भी हो सकती है, जो समय के साथ और रहस्यमयी बन गई। तो अब सवाल ये है, क्या चटवा धाम सच में चमत्कारों की जगह है, या ये सिर्फ आस्था और विश्वास की ताकत है? फैसला आपको करना है। बलिराजा, सती सावित्री, पवन, चंद्रमा, सूर्य। पवन के सतनामी, चंद्रमा कुर्मी और चंद्रमा के, सूर्य के तेली। ये तीनों एक माँ की, एक बंसौली बेटा। सृष्टि के मुड़ी तुहार। ये मन पूरा रिकॉर्ड हे बेटा, देखो आपका सामने। ये एकर माध्यम से जान लेथो सब। हाँ। ये हीरा मारा बाबा घासीदास और बालक दास के नाम हे बेटा। नवागढ़ के रहने वाला, छत्तीसगढ़ के। दाई अमरौतिन के गुंजी नाम हे चोदे। जे बड़े पड़की पहचान हे, छोटे हा अष्टंगी बेटा, लाल हे वो। तो दू प्रकार के पड़की उही में न होय। निशानी छोड़ के झूठ नो है, सच्चाई में चलो, सच्चाई में खोजो बेटा। ते हीरा मारा, त नवी नगर नंदनी हरे बेटा, वही नंदनी हरे। नंदनी यही मारा। हाँ। हाँ, तुरुप मारे हे तो। हाँ। हाँ। ये मन गौतम ऋषि अहिल्या, घासीदास और सफरा के नाम हे बेटा। अच्छा। देखो। ये घासीदास बाबा हे। हाँ, ये सफरा अभी गेट में। हाँ, हाँ। ये है सतयुग के सीन हे बेटा। अच्छा। इनका मूर्ति नहीं बना, ये सतनामी के छोड़ दे जाति वाले। जितना यहाँ मूर्ति बने बेटा, ये तुहार पुरखा के निशानी। मांगूदास बाबा हे। हाँ, अभी गेट में। अच्छा। द्वापर के बाल नीति नाम से बेटा। हाँ। ये का मूर्ति नहीं बना, ये सतनामी के छोड़ दे। हाँ। तेकर बने से पहिली ओमे निशानी रहिस होही ना? हाँ, निशानी भी चरण के समाज ला देखा ले, तब मंदिर बने बेटा। अच्छा। पूरा महंत मिल देखी। त ये नदिया के पार हरे, पार से, हाँ, वो पार। वो पार के बेटा पाठे पाठ पूरा नहाके। हाँ। तो वो पार दफना दे, अढ़ दिन में समाधि लिखता। अच्छा। त बेटा 2 दिन में दफना दे, मठ हे बेटा। यही असली ओकर धाम हे। हाँ। वहाँ परीक्षा लिस हे तो परीक्षा पास नहीं होही बेटा, फेल खा गे। हाँ, चाहिए, पंडित में दू जूता लगाओ बेटा, पाप पड़थे। ऐसे? हाँ, देखो न पढ़ के बेटा, पढ़े लिखे मन। चौका काबर नहीं करवाना चाहिए बाबा, थोड़ा डिटेल में बता ने का कन। बेटा, चौका सिला सोत में चौका पुते धन सतनाम कहाइए, एक बूंद के शिव सागर बोलत पुरुष लहवास कहिथे बेटा। त सिला सोत माने दाई के आत्मा से पैदा होए हन तेने। एक बूंद पिता खून हे बेटा हो। हैं? दलहिन उपजे दलहिन भींग से भोग विलास करथे तेने बेटा। एक बांधे दुई छोरे में कहिथे, दाई मन महीना होत हे तेने बेटा हो। जेला कल बेइज्जती करवावत हो सतनामी मन, कल्याण नहीं होवत हे बेटा हो। एला सुधारो बेटा हो। पंडित के पूजा मत करो, ना साधु पूजा मत करो बेटा, बाबा जी के पूजा करो। तबे तुहार कल्याण होएगा बेटा। दाई ददा के पाँव नहीं परत हो बेटा, और चोर के चरण धोए से क्या होही? एला जागो समाज मन बेटा हो। पहली आप बाबा जेमन अपने खिलाफ बेटा, काली काली खप्पर वाले तेरे बचन कभी खाली मोर फूके बोल गुरु धत्तर के कहीं। तो बेटा काली माई दुर्गा माँ के मंदिर बने हे गुरु धत्तर बाबा घासीदास के नाम रहिस बेटा द्वापर में। देखो एकर मूर्ति वाल्मीकि एकर पिताजी के नाम रहिस बेटा। हाँ। दोनों के मूर्ति नहीं बने दुनिया में। एला जागो और समझो और रखो एला। ऊपर में वो है। ये प्रहलाद भक्त है बेटा। हाँ, प्रहलाद। प्रहलाद भक्त बाबा घासीदास के नाम रहिस बेटा हो। कश्यप महंगू दास के नाम रहिस। ये सतपुरुष हे, सतपुरुष के बेटा ये हरे, एकर बेटा ये हरे बेटा। ये सत के पूजा करत रहिस बेटा। तो वो मोर पूजा कर, मोर बेटा से कहा। तो बेटा वो नहीं रहितिस त कहाँ से आते की? हैं? तो मैं पिता के अपन बाबा पूजा करी। तो वो पूजा करी बेटा, घर में, वन में, अलग दिन में, काल में, देखो कितना बाबा घासीदास का होत वही बेटा हो। गिरो तुम आके। ये ऊपर के नजारा। ये पेड़ है तुम्हार मन के। मुड़ी सतपुरुष गंगा दाई से उत्पन्न होए हो बेटा, जेकर बेटा ये ओमन परिवार। ये महंगू दास कहावत बेटा, ये अमरावती दाई कहावत हे नीचे के। जेकर बेटा पवन चंद्रमा दिखाते हैं। हाँ। आंघा ठांघा नीचे से लेवत गए हैं। ठीक। एकर निर्माण कौन करेगा? मैं ही करेंगे, वो कौन करेगा? अच्छा। ये पूरा प्राइवेट बनी बेटा, मैं किसी से 1 रुपया नहीं लिया। हाँ। आल्हा उदल बाबा घासीदास मन के नाम रहिस बेटा, त्रेता में। सूर्या लेवान बैठे, सूर्या दीदी सहोदरा के नाम रहिस कुटेला वाले के। देखो, ये है आल्हा उदल के, ये मन नहीं, राजा नल देवंती ने बालक दास गुरु के नाम रहिस बेटा। त्रेता में अलग अलग युग में अलग अलग नाम धरा है बेटा हो। ये पांचों भाई पंडो है बेटा। अच्छा। ओकर स्वार्थी कृष्ण बैठार दे हे। तो कृष्ण नहीं है बेटा, त्रेता के द्वापर के पांचों भाई पंडो रहिसे, यह अधमन्यु है। हाँ, ये अधमन्यु है बेटा, यही है औरा बांधा मारे तेन गुरु तुम्हार। जेला छिपा दे हे। हाँ। अभी भी अत्याचार है, हम खुद सोए। इसी धाम है बेटा, एमा बिजली के खंभा आने से ब्रेक करत जात है, समाज मन लावत नहीं है लाइन के व्यवस्था ना, जागृत करो समाज मन बेटा, बाबा जी के स्थान में। इतना बड़े धाम है, हाँ, इतने लेकिन धाम यहाँ नहीं है। लाइन के सुविधा नहीं है यहाँ। ये बाबा रहिथे यहाँ, तो अपन परेशानी बतात हे, थोड़ा हेल्प करो बाबा जी के। और